जय श्री कृष्णा दोस्तों, मैं रेखा अपने यूट्यूब चैनल भक्ति ज्ञान सागर में आप सबका हार्दिक स्वागत करती हूँ। और आज हम सुनेंगे राम कथा। राम कथा चातुर्मास में जो सुनी जाती है और कार्तिक मास में विशेष प्रतिदिन इस कथा का श्रवण करना चाहिए और इससे कार्तिक स्नान का फल अच्छा मिलता है और सभी मनोकामनाएं पूर्ण होती है। तो चलिए सुनते हैं राम कथा। भगवान श्री राम जी, सीता जी, लक्ष्मण जी पिता दशरथ जी की आज्ञा पालन सारू वनवास चालिया और रास्ता में सारा तीरथ गंगा, जमुना, गोमती वगैरह में तर्पण करे, फल फूल कंदमूल खाए और टैम निकाले। एक दिन लक्ष्मण जी राम जी री आज्ञा सूं फल फूल कंदमूल तोड़ने लाया और सीता जी रे आगे रखिया और सीता जी वणी चार पातला बणाई। जण लक्ष्मण जी पूछ्यो कि चार पातला किनी बणाई? जण माता जी कहवे कि एक राम जी री, आपरी, एक गौ माता री और एक म्हारी। और राम जी लक्ष्मण जी आप आपरी पातला उठाई लेवे, गौ माता आपरी पातल रे मुंह नहीं लगावे। जद राम जी पूछे कि आप भोजन नहीं करो? और सीता जी कहवे कि म्हारे तो राम कथा कहणी और राम कथा कहने भोजन पाऊं, एड़ो म्हारो नियम है। जद राम जी कहवे कि मने कह दो। और सीता जी कहवे कि आप तो म्हारा पतिदेव हो, आपने कीकर कहूं? और जद लक्ष्मण जी कहवे कि मने कह दो, और कहवे कि आप तो म्हारे छातीसूदा देवर हो, आपने कीकर कहूं, लुगाई री बात लुगाई सुणे। जद लक्ष्मण जी विचार करे कि इण वन रे मायने लुगाई कठा सूं आवे और वे इण वन रे मायने लुगाई कठा सूं आवे। जद लक्ष्मण जी विचार करे और जद आप उसी जमीन पर माया सूं एक नगरी बणावे और उण नगरी रो नाम स्वर्ण। और जद आप इस नगरी री सब चीजां, महल माळिया, बर्तन बासण, गहणा गांठा सब सुना रा हुवे और वठे कोई भी गरीब हुवे ही कोनी और राजा हूँ लेन भंगी तक कोई भी गरीब नहीं हुवे। और माता जी पाणी पिणियाणा ने आई ने गई ने व्याणा गहणा गांठा, बेवड़ा, ईडाणी, गहणा सब सुना रा हुवे और घाट माथे बैठा बैठा आया गया ने राम राम करे, पर वे गर्व भरोड़ी कोई राम राम करे ही कोनी। इतरा रे मायने एक डावड़ी आवे और माता जी उणने राम राम करे और कहवे कि म्हारी राम कथा सुण लो। और डावड़ी कहवे कि केड़ी थारी राम कथा, म्हारे तो मोड़ो हुवे, मैं तो म्हारे घरां जाऊं। और सीता जी कहवे कि म्हारा राम जी लक्ष्मण जी भूखा होई। और डावड़ी कहवे कि केड़े थारा राम लक्ष्मण, म्हारे तो मोड़ो हुवे, म्हारी माँ हेलो करी, मैं तो म्हारे घरां जाऊं। और इतरो कहन डावड़ी वठा सूं रवाना हुई है। और घरे जाइन देखे तो माता जी रे क्रोध सूं सारी नगरी कतरी हो जावे और गहणा गांठा बेवड़ा सामान सब खोटा हो जावे। और डावड़ी घरे जाने पूछे, माँ पूछे के काई बेटा, ओ काई हुयो, गहणा गांठा बेवड़ा खोटा कियां लाई? और मने तो ठा कोनी, मैं तो लेगी जिका लाई हूँ। और वठे एक सुंदर साधुड़ी बैठी और वा मने कियो कि आप म्हारी राम कथा सुणो, और मैं तो वी राम कथा नी सुणी, इण वजह हूँ वा की करियो होवे तो मालूम नहीं। और माँ कहवे कि ए बेटा, वा कोई सुंदर साधुड़ी कोनी, वा तो सीता माता है, और पाछी जाइने वीनी राम कथा सुण ले, आपणे तो सारी नगरी खोटी होई गई है। और जद वा कहवे मैं तो पाछी नहीं जाऊं, इतरा में बेटा री बहू कहवे कि आप हुक्म करो तो मैं जाऊं और राम कथा सुणूं और माता जी रा दर्शन करूं। और सासू कहवे कि जाओ बेटा, आछो बेटा थे जाओ, खोटा ही कपड़ा खोटा ही गहणा पहरने जाओ। और डावड़ी खोटा ही कपड़ा खोटा ही गहणा पहरने जावे और सीता माता रा दर्शन करे और घड़ा ने ले जावे, ढोळे घाट माथे और फेर भरे, फेर ढोळे, फेर भरे। और सीता माता कहवे कि ए बाई, थारे घरे काम कोनी काई? और वा कहवे माता, मैं तो सगळो काम करने आई हूँ। के आछो बेटा, थारे माथे म्हारो प्रेम घणो हुयो, तो म्हारो हिवड़ो घणो हुलसायो और थने टेम हो तो म्हारी राम कथा सुणती जा। और डावड़ी कहवे कि माता जी, आप प्रेम से राम कथा कहवो और मैं आपरी राम कथा सुणने ही घरे जाऊंला। और चंदन री चौकी मोत्यां रा हार, राम कथा म्हारे हिवड़े रो आधार, राम कथा सुणाऊं, राम ने मनाऊं, राम कहे तो परदेसां जाऊं। और सीता माता कहवे के ए बाई, तू म्हारी पत राखी और भगवान थारी पचासां पत राखजो, और तू म्हारी मृत्यु लोक में सहायता करी और भगवान थारी स्वर्ग लोक में सहायता करजो। और सीता माता राम कथा कहवे और डावड़ी राम कथा सुणे और आओ राम, बैठो राम, जल भर झारी लाई राम, केला दातुन लाई राम, ठंडा जल भर लाई राम, संपाड़ो पधराओ राम, जंगलिया टोपी लाई राम, कड़ा किलंगी लाई राम, कड़ा किलंगी पहरो राम, माखन मिश्री लाई राम, माखन मिश्री अरोगो राम, स्वर्ग सिंहासन लाई राम, स्वर्ग सिंहासन विराजो राम, झालर टिंकोरा लाई राम, झालर टिंकोरा बजाऊ राम, शंख ध्वनि लाई राम, लुल लुल पाव लागू राम, हिवड़े हियो सोवे राम, निरखता मन मोवे राम, शरण आपरी लीजो राम, दूध भर कटोरी लाई राम, प्रेम से दूध अरोगो राम, मेवा चिरंजी लाई राम, रुच रुच भोग लगाओ राम, खाटो मीठो चाखो राम, चरको फरको अरोगो राम, जो भावे सो लीजो राम, मन में शर्म न राखो राम, जल भर झारी लाई राम, अबे आचमन कर लो राम, हाथ मुंडो पूछो राम, हिंगलू डोलो डलाऊं राम, पुष्पा जू सेज बिछाऊं राम, अंतरिया छिटकाऊं राम, सीता वाणी चरण दबावे राम, सुख पर सेजा पोढ़ो राम, हाजर पंखो डोलू राम, थामे राम, मामे राम, रोम रोम बसे श्री राम, घट घट मांय विराजे राम, मुख में तुलसी बोलो राम, खाली मिजाज काई काम, जब बोलो जब राम ही राम, बोलो पंछी राम राम, पूर्ण होवे सगळा काम। और राम कथा पूर्ण हुई है। और सीता जी बोलिया कि ए बाई, तू म्हारी राम कथा सुणी, म्हारी राम सहायता करी और म्हारे राम जी लक्ष्मण जी भूखा ने जिमाया और भगवान थारी थाने सातों ही स्वर्ग रा सुख दीजो। और सीता माता गला रो हार उतारन डावड़ी ने पहराई दे और डावड़ी वठा सूं रवाना हुई है और सासू जी ने कहवे के बेवड़ो उतारो। और सासू जी बोले के ए बेटा, हीरा पन्ना गेणा गांठा सब हीरा पन्ना सूं लड़ालूंब करे और इतरा तू कठा सूं लेन आई है, राजा जी देखी तो दंड देवेला। और वा डावड़ी कहवे के माने तो ठा कोनी, मैं तो सीता माता रा दर्शन करिया और रामकथा सुनी, वाणी मेहरबानी होई गया वेला। और सासू जी कहवे के आछो बेटा, रोज जाइने रामकथा सुनने आया करो। और डावड़ी रोज रामकथा सुने, रामकथा सुनता सुनता घणा दिन होई गया। जदे एक दिन डावड़ी माता जी ने कहवे के मने इनो पूछ्यो कि इनो पालण बताओ। और सीता माता बोलिया कि सात लाडू लाईजे, एक नारियल लाईजे और विना सात भाग करजे और एक मंदिर थाने माथे धरजे और मंदिर चुणाव जितो फल वेला, एक भागवत माथे धरजे, भागवत बचाव जितो फल वेला, एक तालाब रे तीर माथे गाड़ दीजे और तालाब चुणाव जितो फल वेला, एक कंवारी कन्या ने दीजे, कन्या परणावे जितो फल वेला, तुलसी थाने माथे धरजे, तुलसी परणावे जितो फल वेला, एक भाग सूरज भगवान ने चढ़ाईजे, 33 कोटि देवी देवता रो भोग लाग जावेला। और डावड़ी दौड़ी दौड़ी घरा गई और सात लाडू एक नारियल लाई, उना सात भाग करिया, एक मंदिर माथे धरियो, एक तळा तीर माथे गाड़ियो, एक भागवत कथा माथे धरियो, एक कंवारी कन्या ने दियो, एक सूरज भगवान ने चढ़ायो, एक ब्राह्मण ने दियो और उनु जो है 33 करोड़ देवी देवता रो भोग लाग गयो। और इन पाछे दौड़ी दौड़ी पाछी जावे और सीता माता ने कहवे कि माता, मैं तो इनरो पालन कर लियो। और माता कहवे, आछो बेटा, घरे जाइन बैठ जाओ, 7 दिन पूरा होवेला, विमान थाने लेवण आवेला, 7 दिन पूरा होवे, रिमझिम करतो विमान आवे। और डावड़ी कहवे कि मैं एकली कीकर चालूं, माने तो सासू जी ने और सब सगळा ने, सब परिवार ने साथे ले लो। और माता जी कहवे कि आछो बेटा, ठीक है। और विमान रे मायने सासू जी ने बैठावे, कुटुंब परिवार सबा ने ले लेवे और विमान खाली को खाली, भरियो ही कोनी। और इतरा मायने नणंद बाईसा आवे और कहवे कि भाभी, मने अठे सांप बिच्छू खावे और माने भी विमान में बैठा लो। और माता जी कहवे कि थारी नणंद देखे तो विमान में जगह ही कोनी। और माता जी ने कहवे कि मारी नणंद बाईसा ने बैठाओ। जद माता जी कहवे कि थारी नणंद बाईसा ने मिजाज घणो और मिजाज घमंडू भरियोड़ी, मारो विमान काचा सूत रो, टूट जाई। और इतरा कह नणंद बोली कि भाभी, माने तो अठे सांप बिच्छू खावे और अठे कीकर रहूं। और सब भाभी बोले कि बाईसा, थाणी करनी थे जाओ, माणी करनी मैं जावां। इतरो कहीने डावड़ी आपरे पति रे सागे विराज गई है और नगरी रे सारा लोग लुगाई भेळा होया और पूछण लाग्या कि ए बाई, गीता रामायण भागवत रो पाठ करियो, आखे कई आखे पुण्य करियो जो स्वर्ग से विमान थाने लेवण आयो है? और डावड़ी बोली कि माने तो ठा कोनी, माने तो सीता माता री रोज रामकथा सुनी और उनरो पालन करियो। और लोग कहने लाग्या कि बाई, माने ही रामकथा सुनाओ और माने ही इनरो पालन बताओ। और डावड़ी रामकथा कहवे, सारी नगरी रामकथा सुने, रामकथा संपूर्ण हुई, सारी नगरी पाछी सोना री होयगी। और डावड़ी बोली कि जो कोई रामकथा कहवेला सुनेला, सात पुस्तक रामकथा री बांटेला, उन्हें मारे जितरो ही फल मिलजो। और सब नगरी रा लोग लुगाई कहने लाग्या कि मोय इनो पालन करस्यां। और डावड़ी नगरी रा लोग लुगाई सब मिलने राम जी री जय बोली है। विमान स्वर्ग रे मार्ग चालियो और डावड़ी सारू सातों ही स्वर्ग रा दरवाजा सामी आया और सातों दरवाजा पार करने विमान स्वर्ग नीचे उतरियो और सगळे देवी देवता डावड़ी रे दर्शन सारू भेळा होया और पूछण लाग्या कि ए डावड़ी, एड़ो काई धर्म पुण्य कियो जो आप स्वर्ग पायो? और डावड़ी बोले कि मैं तो माता कने रामकथा सुनी और उनको पालन करियो। और देवता बोले कि माने भी रामकथा सुनाओ। डावड़ी रामकथा कहवे और देवी देवता रामकथा सुने। रामकथा संपूर्ण हुई और देवी देवता डावड़ी ने कहवे वर मांग। और डावड़ी कहवे कि माने तो सातों ही स्वर्ग सुख मिल गया, अब कुछ बाकी रियो नहीं। और देवी देवता कहवे कि नहीं, वर मांगो। जद डावड़ी कहवे कि माने तो ओ ही वर दो कि जो भी रामकथा कहवेला सुनेला, सात पुस्तक रामकथा री बांटेला, उनरे मारे जितरो ही फल होईजो। और देवी देवता डावड़ी ने वर देने डावड़ी री जय बोली। और आप सब भी मिलके बोलो, रामकथा की जय, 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 रामकथा की जय। तो ये थी रामकथा। आप लोगों को कैसी लगी, इसे लाइक और शेयर करें। और साथ ही अगर अभी तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो आप मेरे चैनल को सब्सक्राइब करके लाइक और बेल आइकन का बटन ज़रूर दबाएं। आप लोगों के लिए आगे इसी तरह से जो है मैं कहानी कथा की वीडियोस लाती रहूंगी और उसका नोटिफिकेशन आप तक पहुंच जाएगा। तो जय राम जी की।